भौजी, कइसे खाली चुप्पे बिटका देव भाई? मैं आप ला बता रहे हूँ कि बजावत हो त मोला बहुत खुशी होवत हे, बोले नहीं पड़ी कहत रहे हो, लेकिन बोलत हो। अब मोर आवाज सुन के ताली ल बजावत हो, अब पीछू के मन चेथी ल खजवावत हो। आगू के मन ताली बजावत हो, पीछू के मन चेथी ल खजवावत हो। महतारी हो, कम से कम हाथ ला उठाओ, अब एक बार जोरदार सबो झन मिलकर के जोरदार ताली बजाओ। बहुत बहुत धन्यवाद कि अतना सुघर आपके मोहलई गांव में अतना मया दुलार आप मन के मिलत हे, त हमला बहुत खुशी लगत हे। बस इसने मया दुलार देवत रहू। बस एक गीत के बाद आप मन ला और हंसी मजाक से भरपूर कॉमिक दिखाबो। कॉमिक के नाम हवे महतारी हो अबला विधवा नारी चरित्र। आप मन देखे बर मिलही, सुने बर मिलही। बस एक गीत के बाद आओ कथे न संगवारी हो, हमला पुरस्कार मिले हवे। आइए, बहुत खुशी की बात है, हमारे फोटोग्राफर भाई जी तोसेंद्र कुमार साहू जी, दुधली, ग्राम मालीघोरी, जिला बालोद के रहुइया रे, हमर बड़े भाई जी बैठे हवे, आप मन सब झन देखत हो, ओकर डहन ले हमर पार्टी पुरस्कार मिले हवे। हमर पार्टी को से बहुत बहुत धन्यवाद। चैनल के नाम हवे साहू क्रिएशन बालोद, लाइक शेयर और चैनल के सब्सक्राइब जरूर करें। आइए, हमारे भाई साहब ला हमारे पार्टी को से बहुत बहुत धन्यवाद। और साथ ही साथ हमारा पुरस्कार और मिले हवे, भाई जी के नाम हवे मोर गंवई गंगा छत्तीसगढ़ी नाचा पार्टी। भाई साहब के नाम हे सलेंद्र साहू, ग्राम पैरी के रहुइया रे, ओकर डाहर ले 20 पुरस्कार। अउ हमर सलेंद्र साहू जी ला हमर पार्टी कोर से बहुत बहुत धन्यवाद। त लेवा महतारी हो, आप मन के मंजर बर सुग्घर के लिए और एक गीत ले चलथन। एकर बाद आप मन ला धार्मिक, कॉमिक, हंसी मजाक से भरपूर कॉमिक दिखाए बर जाबो। कॉमिक के नाम ला बताए हवं, अबला विधवा नारी चरित्र मंच के माध्यम से देखे बर मिलही, सुने बर मिलही। तो कथे ना संगवारी हो, नाक के भूषण नथली होती है और कान की होती है बाली। नाक के भूषण नथली होती है और कान की होती है बाली। चुपचाप मत बैठे रहना महतारी हो, बजाते रहना जोरदार ताली, बजाते रहना जोरदार ताली। आओ, यही ताली के साथ आप मन के बीच में सुग्घर कर ले चलथन हमर साहू जी की आवाज में सुग्घर कर ले गीत। हेलो। आइए, हमर बड़े भैया जी आदरणीय सुमन भैया जी साहू की ओर से हमर पार्टी ला 50 रुपये पुरस्कार मिले हे। हमर बड़े भैया हे, हमर पहचान के भैया हे, ग्राम सरेखा के रहुइया हरे। ऐसे हमन कार्यक्रम दे बर भैया के गांव में, वैसे हमन ला बहुत मया दुलार भैया जी के मिले हे, मया दुलार मिलिस हे, सरेखा में भी कार्यक्रम दे हन। तो ऐसे ढंग ले आपके गांव में मया दुलार ऐसे मिलत हे, आप मन के बीच में ऐसे मया दुलार देवत रहू। बस एक गीत के बाद सुग्घर अकन ले दिखाए बर जाबो, एकर बाद ले चलथन। तो कथे ना, कल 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 जाड़ कथे तापा भूरी बार के, कल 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 जाड़ कथे तापा भूरी बार के। महतारी हो, ऐसे ताली बजाओ जोरदार के, ताली बजाओ जोरदार के। लो, आप मन के बीच में सुग्घर अकन गीत, गीत के बोल हवे, कजरेली नैना तोर, कजरेली नैना तोर।